तो संगवारी हो, आप मन ह डिमांड करे रहे हो कि दीदी कौन से कान के ले ले हो ऐसे करके, का का ले हो ऐसे करके। तो चलो आज मैं हा दिखाने वाला हूँ। तो एकदम सुंदर से पर्स में जेन चीज ले हन, वो चीज हवे संगवारी हो। तो चलो दिखाथन का का ले हन हमन हा। तो सबसे पहली मैं हा दिखावत हूँ जेन मोर हाथ में आवत तेन ला। तो देखो संगवारी हो, ये काकर हरे, वाह। तो संगवारी हो, देख सकत हव, ये हरे माँ के इयरिंग टॉप्स, इयरिंग्स टॉप्स हरे, देख सकत हव, एदे हमन इयरिंग बोलथन, है ना, इयरिंग डिजाइन टाइप से है। तो ये टॉप्स हेबे संगवारी हो, माँ बर ले हन एला, एकदम मस्त डिजाइन के है, देख सकत हव, अच्छा हेबे, बड़े टाइप से दिखत हेबे। तो ये माँ के होगे संगवारी हो। ओकर बाद हेबे एक, देखो, तो ये हरे संगवारी हो मोर डेली वियर के लिए ले हो, देख सकत हव, एदे सुंदर से। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ संगवारी हो। अउ अब कुछ नहीं है, अब कुछ नहीं, बस दो ठन बस ले हवय, देख सकत हव एदे। तो आप मन ला अच्छा लगिस कि नहीं कमेंट करके जरूर से बताओ, ठीक है संगवारी हो। आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर से बताओ। अउ मोला पता है कि आप मन ह ना पूछहू कि दीदी सोना के रेट का है ऐसे करके। तो संगवारी हो, अभी ना 94,000 24 कैरेट के रिहिस हवय। तो आप मन जैसे सोचत हो ना कि बाद में कम होही, कम होही ऐसे करके, तो ना बिल्कुल कम नहीं होय संगवारी हो। का कम होही? आप मन के सोचत हो कि 10,000, 20,000, 30,000 कम हो जाए, ऐसे होबे नहीं करे, पॉसिबल ही नहीं है। 1,000, 2,000 हो गया, वो अलग बात है, लेकिन संगवारी हो, कभी रेट कम नहीं होय, एकदम डाउन नहीं होय, मतलब कि जैसे 10-20 हज़ार ऐसे वाला, 5,000 भी कम नहीं होय, बढ़ते रही। मोला मालूम है, काबर कि एक महीना में 20,000 रुपये बढ़े है, 70 रहिस तेन सीधा 90 गे है संगवारी हो। तो फिर अब तो चांस ही नहीं कि कम हो ऐसा करके। तो आप मन ला लेना चाहत हो ना तो ले लो जल्दी से, अउ इंतज़ार मत करो, काबर कि ये सोना के रेट है ना, जरूर देखहू, 1 लाख ला जरूर से टच करही, देख लू संगवारी हो। ओकर बाद भले थमही, लेकिन ना देखहू 1 लाख ला टच करही अउ कम नहीं होय अभी। तो जेला लेना है तेन मन ले लो। चलो, पिया क्या कर ली बिटू? मम पी रही है? कैसे मम पीती है? ओ, गिराती है बार बार। तो संगवारी हो, अभी नवटप्पा चलत हे, लेकिन नवटप्पा जैसे गर्मी नहीं करत हे ना, घाम नहीं करत हे, अब पूरा पानी ही गिरत हे। पर देख सकत हो आप मन ह, एदे पूरा रोज रोज पानी ही गिरत हे। पता नहीं का होही मौसम के, आप मन बताओ जरूर, आप मन के तर्क का है ये मामला में। तो अभी शाम हो चुके हे अउ मैं ह जावत हव नीचे, घूमे बर आए रहें थोड़ा से, तो अभी नीचे जात हव संगवारी हो। पानी तो गिरे हेवय, रोज मतलब एकदम बदली कर देथे, दोपहर में थोकन घाम कर देथे, ओकर बाद पानी गिरथे। तो चलो व्लॉग में बने रहा। तो संगवारी हो, अभी शाम हो चुके हे अउ मैं ह खाना बनाए के चालू कर चुके हव। देख सकत हो अभी बनाते हुए कटहल के सब्जी। एक खरीदे वाले ना भैया दिस, एक झन भैया दिस हे संगवारी हो, तो फिर दो सब्जी होइस हे, बड़े वाला दे दिस एक ठो। तो ओकर आधा आज बनत हवय सूखा वाला, ओ दिन बना रहे हव रसा वाला, अभी बनही सूखा वाला। अउ आप मन कइसने टाइप से बनाथो कमेंट में बताहू, मैं सूखा वाला बता देता हूँ आप मन ला। मैं एला भूंज के ऐसे निकाल दूँ संगवारी हो। ओकर बाद ना प्याज ला पीसे हव अउ लहसुन ला, दोनों ला एक साथ, तहन ओला मैं डाल दूँ। अउ ओकर बाद फिर टमाटर ला पीस के डालूँ, जैसे कि दो प्याज ले हव ना तो चार टमाटर ले हव, ऐसे टाइप से। तहन दोनों ला अच्छे से भूंज लूँ, जब तक तेल नहीं छूटी साइड साइड से तब तक। ओकर बाद फिर मैं एला डाल दूँ अउ हल्का से पानी डाल दूँ, तहन अच्छा से भूंज के भुंजिया निकाल दूँ, ऐसे टाइप से बनाथव। आप मन कैसे बनाथव ये ला कमेंट करके जरूर से बताओ। चलो संगवारी हो, ये बनत हे, ओकर बाद मिलथन, तब तक के लिए व्लॉग में बने रहा। संगवारी हो, देख सकत हो मोर फ्रिज में मैग्नेट लगे रहिस हे ये वाला, तेला बिलई ह तोड़ दे हवय। इही म ना सीधा इसे पैर ला रखिस होही त टूट गे संगवारी हो। देख सकत हो मैग्नेट एकर निकल गे, तो ये नहीं चिपकत हे। अउ देखो कितना सुंदर लाए रहे ह, गए ह, मतलब चिपक जही। अउ ये हर एक ठो मनाली वाला, मतलब जेन जगह जाहूँ ना, जेन स्टेट, ओ स्टेट के लाल पूरा इसे भरहूँ मैं। संगवारी हो, आप मन मोर लिए जरूर से प्रार्थना करो कि जेन मैं ट्रिप सोचत हव, तेन ह जरूर से सक्सेसफुल हो जाए। ओकर बाद मस्त मस्त व्लॉग देखे ले मिलही। आप मन ला पहले नहीं बताए रहा हूँ, नहीं तो आप मन बता जाहूँ कि त जाहूँ कि त जावच नहीं इसे करके। लेकिन ना संगवारी हो, बस मैं जेन सोचे हव ट्रिप प्लान करे हव, ओला, वो सक्सेस होवय, ये आप मन ह प्रार्थना करिहू, सही में जायज रही ऐसे करके, ठीक है। फिर आप मन ला मस्त व्लॉग देखे ले मिलही संगवारी हो, ठीक है। तो चलो अभी व्लॉग में बने रहो। देख सकत हो संगवारी हो, मोर कान के कुछ ऐसे लगत हे पहने के बाद। पीछे में ना अभी घुमटी लगाए हंव, तेकर नाम से ना थोड़ा से उठे टाइप से दिखत हे। जब ना सेट हो जाही ना 2-3 दिन में, तहान ओ ठीक दिखही, से उठे टाइप से नहीं दिखे। तो कुछ ऐसे ही देख सकत हो। बताओ जरूर से कमेंट करके कैसे लगिस हे। लाइट वेट टाइप से ले हंव, ज्यादा एकदम हैवी नहीं ले हंव। एक ठो अउ कान के रहिस हे, इतना सुंदर रहिस हे, लेकिन ना ओकर जेन झूल रहिस संगवारी, वो एकदम पतला पतला रहिस हे, तो वो ना जल्दी से टूट के गिर जातिस, तेकर नाम से मैं रिस्क नहीं ले हंव, अउ ओला नहीं ले हंव, ठीक है। क्या बेटू, क्या चुकू, चुकू बेटा। तो संगवारी हो, अभी रूम में आ चुके हंव, अउ बेटू एदे सो हे, अउ एकर पापा आ गे, अउ तो एकर पापा आ चुके हे। देखो, अउ काय ला हेवय बेटू बर कि मोर बर कि अपन बर, काय? फैन है, फैन। फैन। फैन, फैन, पंखा। हाँ। हाँ। काकर लिए रे? ये मोर बेटी बर हे। Oh God। मोर बेटी खरा, मोर बेटी लाइन गोल हो जाथे ना। हाँ। चार्जिंग वाला लाए हे। वाओ, एक नंबर यार, वाओ। एकदम जबरदस्त लगत हे। रायपुर से लाए हे। एमा चार्जिंग होथे। हाँ। हाँ, 3 घंटा चार्जिंग करबे, 3 घंटा चलही। लेकिन तिलदम तो वहाँ 20 घंटा का है। वो सब फर्जी है। जो चार्जिंग वाला 3-4 घंटा तब महूँ अइसने सोचों, पता है, कम में मिलत हे, 1300 कतना रहिस ओकर रेट हे? 1450। वइसने सोचों, 20-20 घंटा कइसे चलही? ओकर ले अच्छा तो कोनो नहीं लगाही बैटरी, इसे की सोचों। लेकिन सब झूठ है, फेक है। हाँ। है ना? और हवा भी नहीं आत रहिस ना ढंग से। वहाँ कहाँ हवा रहिस? तो संगवारी हो, देखो, एदे मस्त फैन, चल तो चालू करके दिखा तो। पंखा ला? हाँ। ये लो। लो। वाह, एकदम ठंडा ठंडा लगत हे। खैर, रूम में मौसम ठंडा है। ये फूल। वाह यार, सुकून है। ये भी फूल है। ये दे बेटू तोर लिए ला हे, मोर बेटी के लिए ला हे। संगवारी हो, देख सकत हो, चार्जिंग चढ़ा देखत हे। अउ वो ना अजीब टाइप रहिस नहीं, अब ये ऐसे होथे का? वो होवत इसने। अच्छा, ये दे, ये दे, दे। अच्छा, ये ढीला कर देता हूँ। हाँ। अउ हाइटेड वाला खोजत रहे, त इसने नहीं मिलिस हे। का हाइटेड वाला? हाइटेड वाला, ऐसे वाला। नहीं मिल जाए। अउ के ठन, कोन, एके ठन खोजे दुकान की कई ठन? कई ठन। हाँ। त ते यही सोच के कहात रहे भी नहीं, 20 घंटा वाला दे, 20 घंटा वाला दे कहिके। नहीं, 4-5-6 घंटा वाला दे, कहाँ? हाँ। मिलत नहीं रहिस हे। हाँ। हाँ, फिर वो बड़े वाला भी नहीं है कि दिस। पूरा खोजे था। 8-10 ठो दुकान गए। हाँ। फिर यही मोला पसंद आइस हे। हाँ। कतना पड़िस हे हव? अच्छा, वो गारंटी वारंटी दे कि नहीं? नहीं है। ये तो कहीं नहीं हुआ किहिस हे। हाँ। हाँ। तोर बर तो ले हे। चालू करके चार्जिंग निकालना है। हाँ। चलो था। सुकून है, लेकिन सुकून। हाँ, भारी हवा है। ओमा कुछ भी नहीं रहिस, उहाँ देखत रहते हैं। संगवारी हो, ऐसे भी हमन ह चार्जिंग वाला फैन लेने ही वाला रहे हन, लेकिन अभी बता कितना लाइट गोल होए, पूरा 48 घंटा बाद आइस ना लाइट ह। हाँ। ढंग से, मतलब कि ना सुबह, रात नहीं, जेन दिन बेटू के अन्नप्राशन होइस 21 तारीख के, वही दिन कतना बजे बंद होइस हे? शाम कन। शाम के। शाम कन पानी गिरिस तहान बंद होइस हे लाइट ह, तेन ह दूसरा दिन के 10-11 बजे आइस हवय, है ना? अउ आइस हे तहान 1-2 घंटा ऐसे रहिस हे बंद हो होके, तो मतलब ऐसे लगे कि चार्जिंग करे बर ही बस आहे लाइट ह, ऐसे लगे। तहान पूरा 48 घंटा बाद ही ढंग से आइस हे संगवारी हो। अउ ना बीच बीच में इसने 1-2 घंटा, 1-2 घंटा बस रहे, तहान पूरा 4-5 घंटा ऐसे गोल हो जावत रहिस हे लाइट ह। मतलब बहुत ज़्यादा मेंटेनेंस और बहुत सारा पेड़ वेड़ है ना टूटे रहिस हे, तेकर नाम से अइसने दिक्कत हो गे रहिस हे अउ बहुत गर्मी भी रहिस हे ना। तो फिर तिल्दा गे रहे हन, जेन दिन शॉपिंग करे ल गे रहे हन, ओ दिन देखे हन, लेकिन उतना हमला अच्छा नहीं लगिस। स्टाइलिश जरूर रहिस हे, शो पीस जैसे है ना, लेकिन उतना हवा नहीं रहिस खास। अउ कैसे झूठ बोले दादा, 20 घंटा चलही ऐसा करके, महूँ ल डाउट लगे, पता है, कैसे 20-20 घंटा चलही ऐसा करके। लेकिन झूठ बोलत रहिस संगवारी हो मन, है ना। ओकर बाद उहाँ नहीं ले आन, बाद में ले लेबो रायपुर उपुर जाके ऐसा करके, बोले जाबो त ऐसा करके। तहान एदे गे रहिस हे आज रायपुर, तो एदे लाइस हे बे एकर बर फैन, अउ मस्त लगत हे, एकदम हवा देवत हे। खैर अभी तो मौसम ठंडा है, त ठंडा ठंडा ही हवा आवत हे ओकर से। अब गर्मी करही ना, जब लाइट गोल होही तब बताहूँ ओकर रिव्यू ला कैसना है तेला, ठीक है। तो संगवारी हो, अभी मोला यहाँ दे साड़ी मन के वीडियो बनाना है, तो चलो व्लॉग में बने रहा, मिलथन थोड़ी देर बाद। तो चलो आज के लिए बस इतना ही। कैसे लागिस कमेंट करके जरूर से बताहू। चलो।